विषय ले देखते हुए बहुत आंदोलन चलिस। हम भी 2019 में धुर्रा छोड़ाओ आंदोलन करेन, ओकर बावजूद भी ये जो गौरव पथ है, जेला दीपका के गौरव के नाम से जाना जाथे, वो आज गौरव ना रह के ये पूरा जो है एक बदनाम रास्ता हो चुके हवय। ये गौरव पथ ला दोबारा गौरव ये क्षेत्र में चिन्हांकित करे बर और गौरवान्वित करे बर हम ये आंदोलन करत हवन। और हम ये चाहत हन कि जब भारी वाहन के वैकल्पिक रास्ता एसईसीएल द्वारा करे जा चुके हैं, तो ये जितना भी कोल ट्रांसपोर्टिंग के जो काम में बड़े वाहन है, एकर वैकल्पिक जो रास्ता दिए गए हैं, ओमा यूज किया जाए। ये रास्ता हा अतना सुंदर रास्ता है, यहाँ प्रदूषण अतना ज्यादा होत हवय, गर्मी के समय में पूरा कॉलोनी में धूल उड़ के जाथे, बरसात के समय में आप देख सकत हो पूरा कीचड़ जाथे पूरा कॉलोनी में। तो ऐसे बहुत सारे तमाम समस्याओं लेके आज हम, जब तक हमर मांग पूरा नहीं होही तब तक हम ये आंदोलन करत हवन। अभी प्रशासन के तरफ से कोई अधिकारी या कर्मचारी आप मन से बात करे ला आहे का? चूंकि पुलिस प्रशासन जो है हमन ला त्रिपक्षीय वार्ता के लिए बुलात रहिसे, चूंकि हम कार्यक्रम अभी छत्तीसगढ़ महतारी के जो हम वंदना करेन, छत्तीसगढ़ के राजगीत ला हम गवायन, ओकर बावजूद हम ओला बोलेन कि जो भी कार्यक्रम करबो या त्रिपक्षीय वार्ता करबो, हम ये वंदना के बाद ही करबो। अभी तो फिलहाल ओकर बाद नहीं आए हैं। देखथन अगर त्रिपक्षीय वार्ता में शासन प्रशासन अगर त्रिपक्षीय वार्ता कराना चाहिए तो हम जरूर त्रिपक्षीय वार्ता में भाग लेबो। अगर गौरव पथ के अगर बड़े वाहनों से अगर मुक्त नहीं करत मार्ग ला, तो आप मन के आंदोलन का लगातार अभी जारी रही? स्वाभाविक सी बात है कि ये बहुत पहली आंदोलन चलत आथे और एकर कोई स्थायी विकल्प नहीं है, निष्कर्ष आज तक नहीं निकले है। ते पाए कि आज हम प्रण करे हन कि जब तक एकर स्थायी निराकरण नहीं होही, तब तक हम ये आंदोलन तत्पर और निरंतर जारी रखबो। तो लगातार देखा जा रहा है कि क्षेत्र की समस्याओं को लेकर शासन प्रशासन पूरी तरह से अंकुश लगा नहीं पा रही है, जिसके चलते छत्तीसगढ़ी क्रांति सेना के द्वारा इस प्रकार का आंदोलन किया जा रहा है। और यही वो मार्ग है जिसमें से हैवी